नासीन गाज़ी अहमद लग तारीख़ी गोठ लाखाट में लखे रुपियनि जी लागत सां जुड़ियलु सरकारी स्कूल में बिजली पाणी ऐं फर्नीचर समेत बुनियादी सहूलियतुनि जी खोट आहे

ऐं मास्तर हिकिड़ो असां ॾाढा टे सौ ॿारनि खे हिकिड़ो मास्तर नथो पढ़ाए सघे हिन लाइ की असांजी आला इदारनि खे गुज़ारिश आहे वज़ीर आला ख़िसहब खे ऐं सिहत गनी जेको तइलीम जो मिनिस्टर आहे उन खे अपील आहे त हिते जेके बि सहूलियतूं न आहिनि हिननि ॿारनि खे सहुलतियूं ॾिनियूं वञनि जीअं फर्नीचर वग़ैरह या ॿियूं सोलर सिस्टम आहे इहो बि न आहे गुज़ारिश कोठार आहे त हिननि खे सहुलियतूं ॾिनियूं वञनि त जीअं पंहिंजी तालीम सुठे नमूने पिया टीचर मास्टर आहे असांजी गुज़ारिश आहे वधियल आहे सिंध ऐं जो तालीम कंदे जो वधीर आहे हुनखे गुज़ारिश था कयूं त माना असांखे

news Qazi Ahmad